तस्वीर हे। ते कतका बेसुरा गाना गाथस भैया। अच्छा, अतेक दिन ले तो मैं बढ़िया सुर में गात रहूं, आज अचानक बेसुरा हो गया हूं, हैं? तो का सुनना चाहिए, तेला बता। तोला अच्छा गाना सुनना हे ना? हाँ। त तोर साथ साथ आप मन ला भी एवीएम गाना यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करना हे, काबर के ओमा बहुत बढ़िया बढ़िया गाना आवत हे। अउ तोला पता हे ये शनिवार के का हे? का हे? तैं सोच का हे? मैं नहीं सोचूं, मैं तोर संग गोठियावत रहूं। अरे तैं तो रिसा गेस, मोर प्यारा भैया। तोला पता हे ये शनिवार के एवीएम गाना यूट्यूब चैनल पर एक मस्त गाना आवत हे, जेमा एक्टर हे राजेश पांड्या अउ हमर हीरोइन बीना सेंद्रे अउ एक झन बढ़िया कलाकार हे संगवारी हो ओमा तरुण बघेल जी। त ये गाना ला सुने बर आप मन ला एवीएम गाना यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करना हे अउ वो गाना ला लाइक करना हे, शेयर करना हे अउ कमेंट तो जरूर जरूर करना हे। त संगवारी हो, ये गाना ला सुनो अउ बहुत बहुत मया दुलार दो। जय जोहार।